साथियों, फिलहाल है फूलेकलां गांव में, और आपने एक पक्ष की वीडियो देखी थी कि सुबह झगड़ा होया था दो पक्षां में, और एक पक्ष है बांगड़ पक्ष और एक है लांबा पक्ष। तो एक पक्ष मिला था हमने नरवाणा हॉस्पिटल में, जड़ै उनके तीन चार बंदे घायल हो रहे थे। तो इनकी अगर बात करें तो सात बंदे की लिस्ट म्हारे धोरै आ रही है, जिसमें सात घायल है। तो मामला के था, उनने अपना पक्ष रख दिया है, तो दूसरे पक्ष का इस मामले पे के कहना है, लांबा पक्ष का? तो आप लांबा पक्ष से हो? हाँ जी। तो जो आपका झगड़ा चल रहा है, डेढ़ दो साल से चल रहा है? 2 साल से जी। 2 साल से? हाँ जी। तो झगड़ा किस बात पे चल रहा है? ये खेत में बच्छा बड़ गया था जी। अच्छा। उस कारण हुई थी जी। कहा सुनी हो ली थी, वह परिवार ज़्यादा है, म्हारा एक बंदा हेर लिया था, उनकी चोट फेट मार दी थी, फिर बाद में ज़्यादा हो गया था जी। तो उसके बाद फैसला नहीं होया कुछ? हाँ, पंचायत भी की थी, 12 गामां की एक की थी जी, 52 गामां की एक की थी, दो बार पंचायत की है। मतलब सिर्फ एक खेत में बछड़ा बड़न की वजह से? बछड़े बड़ने की वजह से। तो उस चीज का झगड़ा आज तक चल रहा, 2 साल? हाँ, चल रहा जी। तो आज सुबह झगड़ा होया दोनों पक्षां में, हाँ जी। तो वो क्यूकर होया फिर? भाई थे जी, काम पर जाए थे, लेंटर वाली मशीन पे जी। अच्छा। हाँ, जो सुरेश है, वो वैसे मोटरसाइकिल पे घूम रहा था, उसको छेड़ा है, सुरेश को छेड़ा है। सुरेश ने बोल्या, "पहले तो मेरे चोट मारी है, अब तुम मेरे को देखेंगे।" सुरेश है जो दूसरे पक्ष का है? हाँ, दूसरे पक्ष का, वो धमकी दे गया था सुबह। अच्छा। हाँ। तो उसके फिर हाथापाई क्यूकर शुरू हुई? वो उधर बस स्टैंड पर काम पर जाए थे, भाई और मैं उधर हेर लिए थे, उनका चोट मारी है, गंडासे ले रहे थे। गंडासे ले रहे थे? हाँ। उनके कितने बंदे थे? उनके 30-35 बंदे थे जी। और आपके? म्हारे तो दो बंदे थे मौका पै उड़ै जी। दो बंदे थे? हाँ, फिर बाद में फिर एक दो जना फिर गया जी। अच्छा। हाँ। अच्छा, ये जो है, मतलब, आपके कितने बंदे घायल हो रहे हैं फिलहाल? म्हारा जी नौ बंदे जी। नौ बंदे घायल? हाँ, नौ बंदे घायल है जी। तो नाम बता सको आप उनके? हाँ जी, रमन जी, अच्छा। सूबे सिंह का, एक सूबे सिंह है मामू राम का जी, एक गोविंद है सूबे सिंह का, एक सूबे की घरवाली है, एक सेवा केर सिंह का है, एक कृष्ण है प्यारा का, एक निर्मल है और घरआला जोगिंदर है। इसमें महिला एक घायल है? महिला भी एक। दो है जी, एक निर्मल है, एक निर्मल जोगिंदर। एक सूबे की घरवाली, एक निर्मल है जी, जोगिंदर की घरवाली। आपके ऊपर आरोप लगाया कि आप उनका दवाई लेने जाओ था, सुरेश नाम का व्यक्ति, और आपने हमला कर दिया। नहीं, हमने किसी को नहीं छेड़ा जी, वैसे आप किलकी मार के गया जी, हमने नहीं छेड़ा जी किसी को। बोल्या, देखां बोल्या, तो हमने बोल्या। अच्छा। और काम पर जाओ थे जी, ओड़े हेर लिए जी। सुबह की बात। सुबेरे की बात है जी, 7, 7:30 बजे की बात है जी। हाँ जी। कितनी बार हो गई? 2 साल पहले भी होया था। जमा पूरा हमला माच्या जी उरे। सारा परिवार पे 307 लग रही है। काम पे बिक जा जी, जद भी हेरै जी, और कुछ गोबर गेड़न बिक जा जी, छोरियां ने हेरै जी, लुगाइयां ने हेरै जी, और गाळ भी देवे जी। अच्छा। और आगे ते हेर ले जी लुगाई छोरियां ने जी, कड़ियां ते नहीं आण देंदे जी मैं। मतलब आप है जो आप एक लांबा पक्ष तै हो, हाँ जी। ये लांबा क्या आपका गोत्र है? गोत है जी म्हारा जी, गोत है आपका। गोत हमारा लांबा। उनका बांगड़ गोत है। उनका बांगड़ गोत है। बांगड़ पक्ष तै है। हाँ जी। अच्छा, तो फिर वे कितने घर हैं और आपके कितने घर हैं? म्हारे 30-35 घर है जी, उनके 200-250 घर है जी। गाँव में? हाँ जी। अच्छा, और या लड़ाई मतलब लंबे टाइम तै, 2 साल तै चल रही है? 2 साल से जी। और पंचायत? प्रशासन नहीं करे इसमें कुछ? प्रशासन कुछ नहीं करता जी, कोई सुनाई नहीं हुई जी। ये आज सुबह की घटना है? हाँ, सुबह की जी। मतलब सुबह जब झगड़ा होया तो प्रशासन मौके पे आया था? मौके पर 112 फोन किया था, एम्बुलेंस बुलाई थी, प्रशासन, सुरेश आईओ है, उसके पास भी फोन किया था, उसको यही कहा, "भाई, इनको हॉस्पिटल में ले आओ और डॉक्टरी करा के ना मेरे पास पर्चा दर्ज कराओ, मैं वो ऐसे पर्चा दर्ज करूँगा।" आड़े से नरवाणा ले जाए गए, हाँ जी। उसके बाद कड़े रेफर करे गए हैं? ये अग्रोहा गए हैं जी दो तो, बाकी जींद भेजे हैं जी पाँच छः जी। ज़्यादा कंडीशन है, रमन ज़्यादा घायल है जी। क्या? कितनी चोट लग रही? ज़्यादा चोट है जी। एक वो ताऊ कह रहा था, आँख पे के दिक्कत। हाँ जी, उसके ज़्यादा है जी। अच्छा, घायल हो रहे, क्या वो हथियार भी यूज करे घायल? हथियार है, गंडासे है जी। गंडासे? हाँ जी, नू का नू बेरा पाटा जी गंडासे के निशान का जी। वो आप कह रहे थे कि महिलाओं ने भी नहीं आण जाण देते? ना जी, कोनी आण देंदे जी। जद म्हामे जी गोबर गेणन जाओ, जद आगे हेर ले जी लुगाई म्हामने जी। लुगाई हेर ले? लुगाई हेर ले जी। पूरा कैमरे चेक करके देख लीजिए, पूरा लुगाई ने मारण है करे जी। देख लीजिए। कर दिया लेडीजां ने, लेडीजां ने आगे कर दिया, आप पीछे कर दिया। वे लुगाई गंडासे लेके जाओ तो माणसां वो कह कोन सकते कि उनकी लुगाई ने भी तामें जाओ ना। जे म्हाम बराबर में ठा लिया तो उन म्हार म्हार में के फर्क रहेगा? बाध्य हो गए हैं लड़ाइयाँ के, और कोई सुनाई नहीं, कोई कार्रवाई नहीं। सारा थाना बिकाऊ हो रहा, सिटी भी सदर भी। पीसे बोचा है, आ जाए, पीसे बोचा। सारा आपने भी देखा, उनती भी देखा, सारा स्टाफ ने बेरा। घायल हो रे, वे पीसे बोच दिए, सुनाई उनकी है। आज भी सुनाई कोनी, कल भी कोनी, और पहले भी कोनी थी। सुनाई उनकी है। क्यों? रिश्वत देवे वे, सारा थाने बिकाऊ हो रहा, खरीद राखे है, जज तक खरीद राखे हैं। म्हारी कौन सुनाई करे था? हम पूछदे ने चाह के वे देवे 40-40 हजार। एक केस के 40-40, एक के केस के 40 हजार देवे, हम दिन दिन चाह भी आए ना। जिस तरह आप खड़े हो, न्यू खड़े कै बग जे हैं, म्हारी कौन सुनाई करेगा? सिटी में, सदर में, जज, वकील सारे बिकाऊ हो रहे हैं। म्हारी इनको सारे तक जा लिए, मामे गिनती के माणस हैं, गिनती के घर हैं, काम करां के थाने में बैठां। दिहाड़ीदार हैं जी हम तो। सारे दिहाड़ीदार हैं। और छोटे छोटे जिक्र ये बच्चे जवान हो गए, पढ़ाई पे केस ला दें पीछे, वही पढ़ाई पे एसएचओ साहब ने कहा भी कल्ला ने तो लड़ाई करी, दूसरा बच्चा ने ल्याओ, कल्ला तो नहीं करता कोई भी। जद भी वो करी, स्कूल में 50 आदमी जाके बच्चों की हुई थी, मां तो नहीं गए, जद भी जाके उनकी लाठी चार्ज की, मैं लाठी के गंडासे हमले मचाए। ये झगड़ा है जो कितनी बार हो लिया? ये कई बार हो लिया जी। शुरू एक बाछड़े तो होया? बाछड़े ते जी। और कई बार हो लिया? हाँ जी, कई बार हो लिया। चोट फेट भी कई बार? चोट में। सरपंच भी मौके पे आज आ रहा था, मौके पे सरपंच ने देखा, बोल्या भी है, कह्या भी है। सरपंच ने कुछ नहीं कहा, इनको डाटो। कितनी देर डटा है जी, कौन डटा है जी? इब नौवां का चोट मार दी, नौ तुम्हें गेर दिया जी, नौवां ने और गेर देंगे, फिर बच गया कौन म्हारा जी? हाँ जी, म्हारा तो कोई है कोनी जी। अच्छा, शाम का भी डर। हाँ, शाम का डर है जी। ये भी वैसे बस स्टैंड पर जाओगे, वैसे भी नहीं जा सकते, जा नहीं सकते कि मैं सामान लेना जाना होगा नहीं, वैसे भी नहीं जा सकते, इतना डर है जी। प्रशासन भी है मौके पे? प्रशासन तो वैसे बैठे ही बस, शाम को तो नहीं बैठेगा। फोन करेंगे, वो आए नहीं का प्रशासन तो। एक पास बुला के गोजी गर्म करके उसने टोर दे हैं। मौका पे जद भी तेरी पे दे। शाम ने मेरा घर आला और मेरे देवर बिठाए गाड़ी में, 307 की धारा ला दी। के वो जहाज ले रही थी, भी नरवाना तो उतर का उरा गई। पैसे काम करे जी सारा, इनका बिका हुआ रहा सारा सौदा। जज वकील सारे इनके हैं, सारे सबूत हमारे पास, सारे दे लिए। लोकेशन भी दे दी भाई, किस टाइम कहाँ हूँ। फिर भी 307 धारा लगाई इनकी। ये तड़के झगड़ा होया जो मेन बस स्टैंड पे होया? हाँ, मेन बस स्टैंड पे जी। सारी दे ली, फिर भी इनकी सुनाई हो रही है। तो भाई, दो पक्षां में लगभग 2 साल तक आपस में झगड़ा चल रहा है और झगड़ा शुरू होया सिर्फ खेत में एक बाछड़ा बड़न तै। वो बाछड़ा वैसे ही था, किसे का था? वैसे सुन्ना था जी। सुन्ना बाछड़ा था। हाँ जी। मरूदा का बाग है, चुगरदा को तार लगा रखी है जी। अच्छा। इनको बाछड़ा एर का मरूदा का बाग में बैठ दिया था जी। मरूदा का बाग उनका था? अपना जी, हमारा बाग था जी। जो मरदादा है जी, वो दूसरा परिवार का बूढ़ा था, कहने लग गया, कहे सुनियो उनके आपस में हो ली। जो मेरा चाचा था वो कहे बोल्या, ताऊ जे मेरा अब्बा ने कि मैं कहा मैं माफ़ी मांगू हूँ, पाँच सात थ्रेट आएगा उनती, उस छोरा का मारे है, इस बात बदल ज़्यादा बवाल हुआ। तो उड़े ते चल रहा है? हाँ, उड़े ते चल रहा है जी। तो भाई, लगभग 2 साल तक यो मामला है जो चल रहा है दो पक्षों का, एक तरफ है बांगड़ा पक्ष और एक तरफ है लांबा पक्ष। तो यो मामला चलते चलते आज सुबह की वारदात है कि दोनों पक्षां में फिर ते झगड़ा हो गया। तो भाई, इस मामले पर आपका के कहना है, ज़रूर बताइए और तस्वीरां ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो, ताकि गलती चाहे किसी भी पक्ष की हो तो उस पर कार्रवाई होवे और मामला जल्द से जल्द सुलझ जावे। अरे, एक और